करताळी मा एक मार याडी भेने बदले मा इशारो दे जाऊं छूं, याडी भेनो, नारी बुरी मत कहिए, नारी है रतन की खान। इस नारी से पैदा हुए राम कृष्ण हनुमान। तम घरेर मांडण छो, तम घरेर लक्ष्मी छो। याडियो समजन लो, लारेरो उदाहरण देखो, अनुसयार चांगुणार। करताणी बाल बच्चान देव ओंदेर याडी बाप छ, बाईन देव ओरो मालक छ, ओरो। मालक छ। हमारे नेमे धर्मेती रेई चाये बाई, हमारे नेमे धर्मेती रेई चाये। मालक ओरो देव छ, पति ओरो देव छ। बाई तारो देव छ, पति राया, नव मण उजळ हुई ज काया। ए बाई तारो देव छ, पति राया। ओ बाई तारो देव छ, पति राया। ए बाई तारो देव छ, पति राया। आहो, तू रे दयेरो ध्यान, सौभाग्य मळो दान। होती छ तार शान केगे वेद पुराण। ई भक्तीर छ बाई मूळ पाया। ए बाई तारो देव छ, पति राया। आहो, ए वातेर हम जाण रकाडी चाये। याडियो, पतिव्रतेचा भाव, पती आहे त्यांचा देव। जना एके ठिकाणी पिसा कच, पिसा कच, अरे म देव छेनी, पण देवेपेक्षा कम छेनी। जू संत तुकाराम महाराज एके ठिकाणी को, तुका म्हणे शोधून पाय, बायको नवऱ्याची माय, म्हणजे काई? जना बाई कच, म तार याडी छेनी, पण याडीपेक्षा कम छेनी। करताणी ए बाई तारो देव छ, पति राया। हो, हो। करताणी एकमेकेर मत, एक मतेती रेणो, एक धोरणेती रेणो, ओ घरेम देव नांदच, लक्ष्मी नांदच, कटकटेती आचो वेनी, आचो वेनी, कटकट न रकाणो, कोईतरी सहन करणो। भिया जर गरम वेगो तो बाई सहन कर लेणो, बाई जर गरम वेगी तो भिया सहन कर लेणो। ऊ गाडी धकती चालच, धकती चालच। ए बाई तारो देव छ, पति राया। आहा, पती परमेश्वर सेवा अनुसयार गवा। असो पुण्येरो ठेवा ना कुठ उपेवा। मळो जीवन बाई। ए बाई तारो देव छ, पति राया। मान मर्यादेती रेणो, मान मर्यादेती रेणो, सामळो एकमेका केणो। तेडे ताडेती धिंगाणो, कटकट न रे देणो। अन रेई चाये घरे माई दया माया। ए बाई तारो देव छ। हो, हो। बाईच करताणी भियार शान छ, अन भियाच करताणी बाईर शान छ। एकमेकेती शान छ। भियान चलो जाय देनी। हा, पण देखो नी बाईर शान, बाईर कोई किंमत रेनी। जेव्हा बाई चली जाय तर, पण भियार किंमत रच काई? रेनी। ई दोई वेन समजन लो। तम घरेर गाडीर दी चाक छो, बाल बच्चान आचे संस्कार दो, आचे वळण दो। सेवा माई शक्ती, मळ जीवनेन गती। ज्योतिरामेर मती, पती रेन बाई सती। अन तर जाओ पार ऊ संसारेन। ए बाई तारो देव छ। हो, हो। तमाम से पामण छा मेरे भाइयो, आवडी जो धडपड छ, मरावे पण कीर्ती रूपे उरावे। आपल्याला एक दन जाणो छ, एक दन। ई ध्यानेम रखाडा, ई ध्यानेम आई। एक दन आणो, एक दन जाणो। पछ आची मुलाजो रे हाट। पामणियो आची मुलाजो रे हाट। सुत कळताणी तम कराजो रे चूक। पामणी ओ कळताणी मत करो चूक। वा भाई वा, भाई वा। आहो, आटडीरे माई हीरा मोती आईच। नी तो पंढरीमा पास जायो रे तम। पामणी ओ बुमलामा पास जायो रे तम। फुट जाए हाटडी, डूब जाए दन। केरो ज्योतिरावेर काढ रो भान। पामणी ओ वेळेर काढजो भान। अब भाग नंबर 64 समाप्त वेगो, असो म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सामदादा, जय सामदादा।